एक प्यारो मोतबर दोस्त अदा मुश्ताक सर की के गुजारिश करना तो होती गाड़ी जागया सिंधी जागया सिंधी जागया सब वेरो साईं वेरो अदा फोन बंद थोड़ो हिकिड़ो मिनट सीरियस ॻाल्हायो मोबाइल बंद हो सभिनी खां पहिरियां हिन गजाणी में शरीक हर एक सिंध जे गैरतमंद मुल्क खे अस्सलाम वालेकुम अदा साइड सभिनी खे हेरे थी था थोड़ो पर थी थोड़ो पोइते जगह वॾी थी ऐं मां शुक्रगुज़ार आहियां हारून आबाद जे हिन मोज़िज़ इलाइक़े वासियुनि जो जंहिंमें राजपर बिरादरी गाहो बिरादरी समेत मुख़्तलिफ़ ॿिया जेके मोज़िज़ीन आहिनि जिन मुंहिंजे प्यारे भेण बिरादरी ऐं जिन मुंहिंजे प्यारे दोस्तनि सोहेल अबड़ो जूनियर जेको लियारी वारो आहे उहो ऐं ॿियनि दोस्तनि खे हिननि अप्रोच करे हीअ गजाणी रखराई हीअ आजियाणो रखरायो उन्हनि सभिनी दोस्तनि जा लख थोरा त जीअं सोहेल ॻाल्हि कई त कराची कंहिंजे पीउ जी नाहे पहिरियों इहो सिर्फ़ु तव्हां नारो ॿुधो हुयो हाणे असां 1.5 पौणा 2 साल में सख़्तियूं ज़ुल्म दहशत वहशत बर्दाश्त करे अमल सां साबित कयो आहे त वाकई कराची कंहिंजे पीउ जी न असां सिंधियुनि जी जागीर आहे कराची अरे मुंहिंजा नारा न आणो मुंहिंजा मां इन जे ख़िलाफ़ नारा आणी वरी मूंखे बि उहो कंदो भाड़ियो वरी मां बि पाण खे लीडर सम्झणु शुरू थी वेंदो नारनि खां पोइ त मां हमेशह चयो आहे जीअं तव्हां पधरे पट वेठा आहियो तीअं मां बग़ैर अली जे तव्हां सां फ़र्श ते वेठो आहियां ऐं अलाह सां इहो ईमान ताज़ो रखे हमेशह पंहिंजनि जी मालिकी जो आमीन त कराची शहर जंहिंजो ही इलाइक़ो शेरशाह मतिलबु चइनी तरफ़नि खां जेको साइट एरिया आहे इहो साइट इंडस्ट्रियल ज़ोन आहे जिते तव्हां वटि 5200 खां मथे यानी 5200 तव्हां मज़दूर आहियो तव्हांखे अंग अखर बि न हूंदा त घणियूं फैक्ट्रियूं आहिनि हिते 5200 खां मथे सनती ज़ोन हिन इलाइक़े में आहिनि ऐं उन इलाइक़े में मेजॉरिटी जेका लेबर ऐं पोरे तबिके जी आहे उहा मदन खे ख़ामोश कर जेका अक्सरियत आहे हिते लेबर जी उहा धारे जी आहे अगवानी पठान मुले जी आहे या बिहारी बंगाली यूपी सीपी वारे दहशतगर्दनि जी आहे मेजॉरिटी हर सनती ज़ोन में ऐं असां अटे में लूणु बराबरि सिंधी माण्हू के वॾी पोस्ट ते न आहियूं पर जेको पघर वहाए 12 घंटा 12 कलाक जेका मज़दूरी कयूं था पंहिंजे बच्चनि जे पेट गुज़र जे लाइ जेको ईमानदारी सां पोरियो कयूं पिया उहो बि बर्दाश्त नथो थिए ॾींहुं राति साज़िशूं थींदियूं त हिन सिंधी पोरियत खे कीअं बेदख़ल कराइजे कीअं हिन जी नौकिरी खसिजे त मां लानत विझां थो अहिड़ी सोच ते जेका सिंधियुनि ख़िलाफ़ ॾींहुं राति साज़िश में मसरूफ़ आहे त अहिड़ी सोच ते लानत आहे अलाह करे जागन असां त चई गला ई वेहिजी विया त ही चिणंगा ही जेका नंढी गजाणी आहे मां हमेशह चवंदो आहियां त मां कॾहिं बि इन क्वांटिटी ते यानी तादाद ऐं अंग ते मां यकीन न रखंदो चवंदा आहिनि त जहिड़े में 4 मुड़ुस हुजनि त 100 भाड़ियुनि को चङा आहिनि उहो पंहिंजो सिंधी जीअं साईं ॻाल्हि कई राजपर साहब डॉक्टर साहब त हिकिड़ो सिंधी 14 सिंधियुनि खे विकिणी फैक्ट्री में 7 लख वठी वञी घर वेही रहो अहिड़े सिंधी गद्दार ते बि लानत विझणु घुरिजे त जेको धारे सां पैसा वठी दलाली करे थो उन सिंधी जी बि मूंखे ज़रूरत न आहे कराची शहर में जेको असांजे वेसा खे जेको असांजे एतमाद खे जेको असांजे पोरे खे पघर खे विकिणी पंहिंजे बच्चनि खे रिज़िक उहो सम्झी खाराए रिश्वत जो पैसो उन ते बि 100 भेरा लानत आहे गद्दार
त मां जॾहिं को कराची में ही सनती ज़ोन जेको बिलख़ुसूस कोरंगी आहे उन जे मामलनि में मां माण्हुनि जी मदद पियो कयां सिंधी नौजवाननि जी। त उन में मां कॾहिं बि फैक्ट्री मालिकनि सां फैक्ट्री इंतिज़ामिया सां ॻाल्हाइण खे तरजीह न आहे ॾिनी। न मां कॾहिं कंहिं फैक्ट्री ते वियो आहियां, न वरी कंहिं कमेटी में पाण खे मां रखियो आहे, छाकाणि त मुंहिंजो मफ़ाद ई न आहे। मूंखे पैसो खपे ई नथो। मूंखे नौकिरी भाइरनि जे लाइ सोट मासात फुफाटनि जे लाइ खपे ई नथी। त जॾहिं मुंहिंजो मफ़ाद न आहे त मुंहिंजे डंडे हलाइण सां जेको फ़ाइदो पहुचे थो सिंधी मज़दूर खे पहुचे थो ऐं उन फैक्ट्री जो मसइलो उन सिंधी मज़दूरनि जे हथ में ॾींदो आहे त तव्हां जीअं चाहींदा मसइलो हल थींदो। मुश्ताक सरकी तव्हां सां गॾु हूंदो अमल में। त तव्हांजा जेके भी साइट एरिया में मसला आहिनि, जेके भी रोज़गार जा मसला आहिनि, जेको फैक्ट्री में वेठल हज़ारेवाल गुंडो, अगवानी गुंडो, उर्दू स्पीकिंग दहशतगर्द इंतहा पसंद गुंडो तव्हां सिंधियुनि जे हक़ ते धारे हणण जी कोशिश कंदो त मुश्ताक सरकी समेत हज़ारे माण्हू फैक्ट्री जो घेराव करे दमादम मस्त कलंदर कंदा। इन्हनि धारनि में ख़ुदा थो ॼाणे एतिरो दम ई न आहे तव्हां सां विढ़नि, एतिरो दम ई न आहिनि तव्हां जे हक़नि ते धाड़ो हणनि, एतिरा मोतबर ऐं मुड़ुस बि न आहिनि तव्हां सां बीह सघनि। पर पंहिंजे घर जो कुतो भाड़ियो न थिए त इन्हनि जे पीउ खे बि ताक़त न आहे। असांजी तारीख़ गवाहे विढ़ण वारी त सिंधी अॾो किरदारु आहे। सिंधी 12 मई ते कराची शहरनी शेरशाह में हिन पराचा चौक ते, हिन पंखा होटल ते, हिन हबीब चौरंगी ते, हिन सीमेंस चौरंगी ते गोलियूं खाई भी नारा लगाया नीअं जा जाॻिया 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 जाॻिया। त 12 मई जा जेके फुटेजिस आहिनि, जेके यूट्यूब ते पिया आहिनि त चइनी तरफ़नि खां उन वक़्तु शहर में अच्छे कारे जी मालिक दहशतगर्द जमायत MQM, उन वक़्तु जा इहे पठान जेके गुंडा हूंदा ANP जे झंडे हेठि जेके सिंधियुनि जो हिते रत चूसींदा आहिनि हारूनाबाद में, उन्हनि जो अॼु काथे ॾस पतो ई न आहे। ऐं मौजूदु आहे त अॾो पुटु सिंध जो सिंधी मौजूदु आहे वरी बि हारूनाबाद में। त ॾुखिया ॾींहं वक़्ती तौर हूंदा आहिनि, माण्हुनि जा किरदार अमल हूंदा आहिनि। त जेको मुड़ुस थी मुक़ाबिलो कंदो मैदान जंग में उहो अमर थींदो। गैरतमंद जी तकलीफ़ खे पंहिंजी तकलीफ़ करे महसूस न कंदा त असां त पादर खाईंदा आहियूं। असां त 25-30 साल जी जेकॾहिं तारीख़ खणूं सिंध जी दिलि कराची जी त सिंधी कुटुंब आया आहिनि, सिंधी जेलनि में विया आहिनि, सिंधियुनि खां इलाइक़ा छॾाए विया आहिनि। सबबु हिकिड़ो आहे त पंहिंजे घर जा कुता भाड़िया थिया आहिनि। हमेशह जॾहिं बि हिते वेझे माज़ी में झेड़ो थियो आहे त पंहिंजा सिंधी पराइनि जी कुख में वेठा। तव्हां ॾिठा त इहा जेका MQM अच्छे कारे जी मालिक हूंदी शहर में, तव्हां ॾिठा केतिरा टोपियूं अजरक पाए सिंधी वञी MQM जी झोल में वेठा। अॼु किथे आहिनि? जेकॾहिं उहे उन इक़्तिदार में, जेकॾहिं उन अख़्तियार ऐं पावर में पंहिंजे सिंधियुनि जी मालिकी कनि त अॼु सिंधी तव्हां हिते बेरोज़गार न हुजो आहे। अॼु तव्हां सिंधी मुश्ताक सरकी ॾे न ॾिसो आहे। अॼु तव्हां हारूनाबाद में कंहिं MP MNA सेनेटर खे घुरायो आहे। मां आम पौरत ग़रीब जे ॿार खे न घुरायो आहे। इन जे लाइ तव्हां घुरायो त उहे ज़मीर विकिणी वेठा, असांजा ज़मीर ज़िंदा आहिनि तव्हांजे विच में बीठा आहियूं। त मां तव्हां खां कॾहिं कोई कुझु न आहे घुरियो, न तव्हां खां वोट घुरियो आहे, न मां कंहिं प्लाट ते कब्ज़े जे लाइ तव्हांजी ताक़त ऐं तवानाई खे इस्तेमालु कयो आहे, न मां तव्हां सवे माण्हुनि खे कॾहिं कंहिं ज़ाती मफ़ाद जे लाइ सॾु कयो आहे। इवन मुंहिंजे मथां जेल में सख़्तियूं थियूं, मां जेल में वियुसि, मुंहिंजे मथां FIR थियूं, मुंहिंजे बचनि नियाणियुनि खे कढी घरनि ते कब्ज़ा थिया, पोइ बि मां कंहिं सिंधी खे सॾु न कयो त अचो मुंहिंजी मदद कयो। जेके मुड़ुस हूंदा आहिनि उहे पाण पहुचंदा आहिनि, ऐं जेके अॾा हूंदा आहिनि उहे सख़्तियूं सहंदा आहिनि, ऐं जेके साबित क़दम हूंदा आहिनि उहे धारे खे दहमान दड़को ॾेई करे सरेआम जेल खां ॿाहिरि वरी ललकारींदा आहिनि। त
त मुश्ताक सर तव्हां वटि बीठो आहे। मूंखे का परवाह न आहे जेकॾहिं कराची में पंहिंजनि जी मालिकी जे ॾोह में ॿीहर मूं ते 26 FIR दाख़िल थियनि थियूं त मूंखे इहो सौदो मंज़ूर आहे, पर मुंहिंजो ज़मीर मुतमिन हूंदो, मुंहिंजो ज़मीर मुतमिन हूंदो, मुंहिंजा ॿई पुट अफ़ां मुतमिन हूंदा ऐं जेकॾहिं मां इन सिंधियुनि जी मालिकी वारे जदोजहद में कराची शहर में धारे हथां मारियो थो वञा त मुंहिंजा बचड़ा फ़ख़्र सां चवंदा असां मुश्ताक सरकी जा पुट आहियूं। त मूंखे इहा लालच आहे त मरण खां पोइ बि जेकॾहिं ज़िक्र थिए त सुठे लफ़्ज़नि में थिए ऐं असांजूं शाहिदियूं मरण खां पोइ तव्हांखे मिलंदियूं जॾहिं मुंहिंजा फ़ोन चेक थींदा। त ॾिसो साउथ अफ्रीका, ॾिसो दुबई ऐं अलाए किथां किथां मस्कत ओमान मां धमकी वारा वॉइस मैसेजिस ईंदा आहिनि। मां त कंहिंसां शेयर न कंदो आहियां छो जो मां मायूसी न आहियां पखेड़ींदो नौजवान में। मुड़ुस थी तव्हां धमकियूं बर्दाश्त कयो, मूंखे जेको धमकी ॾींदो आहे मां घर जो एड्रेस मैसेज कंदो आहियां, मूंखे जेको धमकी ॾींदो आहे मां पंहिंजो रूटीन उन ॾे मैसेज कंदो आहे त हेतिरे बजे निकिरंदो आहे, हेतिरे बजे घर ईंदो आहे। मुड़ुस आयो त मैदान कयूं, बाक़ी ॿाहिरि वेही भपकियूं न हणो। ही सीना हाज़िरिन सिंधी क़ौम जे दिफ़ा में मारिया वञूं त इन खां वधीक ख़ुशकिस्मती कहिड़ी हूंदी असांजी। तव्हां ॾिसो तरह तरह जूं ॻाल्हियूं थियनि थियूं, बिल्कुलु थियणु घुरिजनि। जंहिंखे मुश्ताक सरकी जे लाइ का मनफ़ी सोच आहे ज़हन में बिल्कुलु हुजणु घुरिजे, छो जो जेको किरदारु असां था निभायूं इहो आम माण्हू न निभाईंदो। इहो चरियनि वारो किरदारु आहे, पराई बाह में पाण खे विझणु। हे सिंधियुनि जे झड़नि में मां पाण खे नहीं विझां थो, पठान गुंडे खे, उर्दू स्पीकिंग गुंडे खे वञी गीची में हथ थो विझां। ऐसे छो जेको कूड़ी FIR करे असांजे धरती धड़नि खे बेगुनाह केर थो करे, उन सां अखियूं अखियुनि में मिलाए वञी ॻाल्हायां थो त इहे नॉर्मल माण्हू जा कम न आहिनि भाउ। पोइ जॾहिं इहे चरियाए पारां कम थींदा त माण्हुनि जे ज़हन में मनफ़ी सोच बि जनम वठंदी। पोइ चवंदा मुश्ताक सरकी एजेंसियुनि जो आहे, पोइ चवंदा मुश्ताक सरकी पीपुल्स पार्टी जो आहे, पोइ चवंदा मुश्ताक सरकी MQM जो आहे, पोइ चवंदा मुश्ताक सरकी जा पंहिंजा मफ़ाद आहिनि। छाकाणि त सही था चवनि, ही कमु नॉर्मल माण्हू न कंदो। पंहिंजे बच्चनि खे दरबदर करे, पंहिंजा घर लुटाए, पंहिंजे मथां FIR करे, पंहिंजी ज़ात जो त को जहिड़ो ई न आहे। मुंहिंजा त 5 नंढड़ा भाइर आहिनि, तव्हां जोहर में वञो दुकाननि ते पोरो कंदा आहिनि, तव्हां त पोइ बि फैक्ट्रियुनि में बाइज़त रोज़गार था कयो। मुंहिंजी ज़ात जो, मुंहिंजे बच्चनि जो, मुंहिंजे भाइरनि जो, सोट मासात पुफाटनि जो को जहिड़ो ई न आहे कराची में। ही जेके दुश्मनियूं आहिनि तव्हां ग़रीब मज़लूम बेपोच लावारिस बणायल सिंधी माण्हुनि जी मालिकी जी पादाश में आहिनि। पोइ जेकॾहिं इहो मुश्ताक सरकी एजेंसी जो आहे त मूंखे इहे इल्ज़ाम बि क़बूल आहिनि। हर उहो अमल जेको मुश्ताक सरकी करे थो, जेकॾहिं सिंधी खे कराची शहर सिंध जी दिलि में को फ़ाइदो थो पहुचे त मूंखे अहिड़ा इल्ज़ाम बि अखियुनि ते आहिनि, उन्हनि खे मां मयार न ॾींदुसि। तव्हां ॿुधायो, मूं बार बार चयो आहे, सरेआम चयो आहे त बाबा मां पंहिंजे सिंधी नौजवान खे बचाईंदुसि। मुंहिंजो कमु आहे उनखे आगाह करणु। जेके जियो पॉलिटिकल सिचुएशन आहे सॼे ख़िते में, जेका पाकिस्तान जी सरज़मीन ते सियासत थिए पई, जेके मुल्क के अंदरूनी ऐं ॿाहिरां जेके ख़तरा आहिनि, जेके इदारा अख रखी वेठा आहिनि, त मुंहिंजो फर्ज़ु आहे सिंध जो सिपाही थी करे मां नौजवान खे ॿुधायां त ही मामिलो आहे, हिन ते ज़ीरो टॉलरेंस आहे। तव्हां घणा माण्हू बीठा आहियो जिते बाहि ॿरंदी आहे, तव्हां पंहिंजे बचड़े खे रोकींदा त बाहि में न वञ सड़ी पवंदे। त मुंहिंजो फर्ज़ु आहे त जिते बाहि आहे मां तव्हांखे सम्झायां त ते नुक़सानु आहे, सवाइ नुक़सान जे कुझु बि न आहे। 6 करोड़ सिंधी आहियूं, 6 करोड़ सिंधियुनि मां कुझु माण्हू जेके जज़्बाती आहिनि उन्हनि ते सख़्ती थी थिए। बाक़ी तव्हां सभु हिते वेठा आहियो, हिते रेंजर्स बि घुमे थी, पुलिस बि घुमे थी, कॾहिं कंहिं बेगुनाह खे ईअं तंग न कंदा। पर जेकॾहिं मुश्ताक खे आगाह थो करे त पोइ अदा मुश्ताक एजेंसियुनि जो आहे, मुश्ताक सिंध मुखालिफ़ आहे,
मुश्ताक धरती जो गदार आहे पोइ जेकॾहिं पंहिंजनि जी मालिकी करे उन्हनि खे बचाइण एजेंसियुनि जो थियणु सिंध गदार थियणु त मूंखे इहे इल्ज़ाम क़बूल आहिनि पर मां पंहिंजे नौजवान खे न माराईंदुसि काथे बाह में मां का बि डाड़ बटाक फटाको हणी कॾहिं के सोयल समेत कंहिं बि नौजवान जो वेसा न खटियो मां कॾहिं डाड़ हणी कूड़ हणी तव्हांखे पंहिंजे पुठियां न लाग लॻायो मां हमेशह सची क्लियर खरी ॻाल्हि कई आहे जंहिंखे वणे जंहिंखे न वणे त मां वाज़े तौर ते पंहिंजो बयानु ॾींदो आहियां हर जाइ ते को लिकी न ॾींदो आहे वेड़े न ईंदो आहे मुनाफ़िक़त वारो पर मां सभिनी खे ख़ुशि नथो रखी सघां अचो मां चवंदो आहियां मूंसां कराची में मैदान अमल में अचो मुक़ाबिलो कयो मूंसां मैदान अमल में मुक़ाबिलो कयो जॾहिं सिंधी कराची में कुटजनि था पोइ त मुश्ताक सरकी सां नथा बीहो था जॾहिं फैक्ट्री कढी उछले थी मज़दूरनि खे बेरोज़गार करे दहशतगर्द जा पर्चा थी कराए पोइ त अमल में मुश्ताक सरकी सां नथा अची बीहो जॾहिं सिंध जूं नियाणियूं कराची प्रेस क्लब ते ईद ॾियारे पंहिंजे प्यारनि जी बाज़ियाबी जे लाइ दाहूं थियूं कनि त पोइ त तव्हां मुश्ताक सरकी वांगुरु नथा उते पहुचो जॾहिं सिंध जूं नियाणियूं लाड़काणे प्रेस क्लब ते रोअनि थियूं मुश्ताक सरकी पहुचे थो पोइ तनक़ीद कंदड़ो तव्हां त नथा पहुचो पोइ तव्हांखे आख़िर कहिड़े अमल सां सहमत करणो पवंदो सवाइ तनक़ीद जे ॿियो कुझु बि न आहे त मां जेकॾहिं तनक़ीद खे ॾिसी बदज़न थी घर वेही रहां त पोइ त धारे खे सिधो फ़ाइदो थो पहुचे त मूंखे तनक़ीद जी परवाह न आहे मां मैदान अमल में आहियां तव्हां 100 माण्हू मूंसां मोहबत कयो था जेकॾहिं हिते 5 बीठल माण्हुनि जो चहिरो हुनखे नथो वणे त मूंखे उन्हनि सां ई प्यार आहे उहे बि वक़्त ते सचाई खे ॾिसी असां सां गॾु बीहंदा इंशाल्लाह हिते छा आहे कराची शहर में छा आहे मसइलो कंहिं रोकिया पीपल्स पार्टी खे कंहिं रोकिया ॿियनि अॻवाननि खे पंहिंजनि जी मालिकी न कयो छो ही डॉक्टर साहब थो वञे राति जो थाणनि ते छो ही सोए लबड़ो थो वञे वञी थाणनि ते लियारी में माण्हू थो छॾाए इन जे करे ही महबूब आहे तव्हांजो इन जे करे हिनखे क़बूल था कयो छो जो तव्हांजे ॾुखे वक़्त में बीहे थो ऐं मुश्ताक सरकी खे तव्हां तॾहिं था घरनि में घुराए जीअं में जायूं ॾियो जो मुश्ताक सरकी खे सिंध जी दिलि कराची में तव्हां मैदान अमल में ॾिसो पिया तॾहिं तव्हांजी दिलनि में मोहबत पैदा थिए थी इन मोहबत खे मिटाइण जे लाइ मुश्ताक सरकी थियणो पवंदो ऐं मुश्ताक सरकी खे हाराइण जे लाइ मुश्ताक सरकी जहिड़ियूं क़ुर्बानियूं ॾियणियूं पवंदियूं मुश्ताक सरकी जा जोधा टीम मुश्ताक सरकी जा मेंबर व्हाट्सएप ग्रुप में तव्हांखे तंदूर तो मानी भी देर सां पहुचंदी जॾहिं वठण वेंदा पर ख़ुदा न ख़ास्ता हारून आबाद जे कंहिं माण्हू खे अस्पताल में 10 रत जी थैलियुनि जी ज़रूरत पए त नान ऐं मानी तंदूर खां पोइ पुॼंदी रत तव्हां वटि पहिरियों पुॼंदी तव्हां सां वाइदो आहे मुश्ताक सरकी इहो शऊर थो बेदार करे मुश्ताक सरकी हे नथो ॾाढो ठकाओ हाणे वाह वाह वारो नारो ई नथो खपे मुश्ताक खे मुश्ताक सरकी जे व्हाट्सएप ग्रुप में सभु संजीदा माण्हू आहिनि जिन खे ख़बर आहे त हिते जेको ईंदड़ मैसेज हूंदो उहो असां खां महिनत घुरंदो अमल घुरंदो या रत ॾियण घुरण जो मैसेज ईंदो त फलाणी अस्पताल में पहुचो या फलाणे थाणे ते पहुचो या फलाणी फैक्ट्री ते पहुचो कॾहिं को मज़ाक वारो मैसेज न ईंदो त मुंहिंजे नौजवान ख़बर आहे त मुश्ताक पाण संजीदा आहे सिंधियुनि सां मोहबत में त उहे बि संजीदा आहिनि ऐं जॾहिं सभु संजीदा थींदासीं त ख़ुदा थो ॼाणे पठान मुहाजिर यूपी सीपी बंगाली बिहारी तव्हां जॻहियूं कुझु बि न आहे तव्हां अॾ आहियो सिंध जा वारिस आहियो सिंध जी ताक़त आहियो कराची जा सिपाही आहियो कंहिंजे पीउ खे ताक़त न तव्हांखे झुकाए त जेके बि मुल्क जूं ॿियूं ज़बानूं आहिनि जेके शहर कराची में ॿिया रहनि था गैरतमंद पश्तून पंजाबी मुहाजिर पठान बलोच गिलगित बिल्तिस्तान जा माण्हू सराइकी बेल्ट जा माण्हू
कश्मीर जा माण्हू जेको बि सिंध जी दिलि कराची में रहे थो असां सां नथो खोसे धरती के पंहिंजी मां कराची के सिंध जी राजधानी मञे थो त उन ॿोली ॻाल्हाईंदड़ लाइ बि असां वटि मोहबतूं आहिनि पर जेको हिते रही करे शहर खे फतेह करण ऐं तव्हां असांखे क़त्ल करण जी साज़िश ऐं नियत रखे थो त उनखे ॾंडो हूंदो हमेशह असांजो त उनखे भल शौक़ पूरो करण ॾियो त जाॻिया जाॻिया सिंधी जाॻिया केर जाॻिया सिंधी जाॻिया केर जाॻिया सिंधी जाॻिया त असांजो जवाब इहो ई हूंदो अमल सां तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे भाउ जेके शेर शाह जा गैरतमंद पुट आहियो त अॼु खां पोइ कराची में कंहिंसां मसइलो थिए तव्हां ताईं इतला पहुचे त ख़ुदा रा पंहिंजे बच्चनि सां वेहण हराम सम्झंदो उते पहुचो 15, 10, 15, 20, 5 माण्हू पहुचो हौसलो ॾियो पंहिंजे माण्हू खे त यार तूं ज़ख़्मी थियो आहे धारे खे न छॾींदासीं असां तोसां गॾु आहियूं तोखे रत खपे थो असां रत ॾियण आहियूं तोखे 2000 खपनि था 200 करे चंदो ॾेई हथ में ॾींदासीं इज़त नफ़्स मजरू करण खां सवाइ इहा बि गैरत ऐं मालिकी आहे पंहिंजे माण्हुनि जी ऐं इहो अमल करे ॾिसो हिकु दफ़ो तव्हांखे सिंधियत जी ख़िदमत जो चस्को लॻो न पोइ तव्हांखे घरनि में वेहण न ईंदो उहो हर थाणे ते पुॼंदो जिते सिंधी सां नाइजाइज़ थींदी उन अस्पताल में पहुचंदा जाके सिंधी खे रत जी ज़रूरत पवंदी उन फैक्ट्री जो घेरा कंदा जाते सिंधी पोरियत खे बदमाशी करे बेरोज़गार कयो थो हिकु दफ़ो इहो मज़ो वठी ॾिसो जेकॾहिं तव्हांखे मज़ो न अचे त पैसा वापसि ठीकु आहे तव्हांजी वॾी महिरबानी लख लाइक़ थोरा हाणे लियारी में प्रोग्राम होॾे वञिणो आहे प्रोग्राम पूरो थियो